यो आकाशवाणी जम्मू ऐ। अमीन अंजम ते खबर सुनो, पर पैह्लां या अपील। भारत ने कोविड मुखालफ टीकाकारी मां 100 करोड़ गो हदफ हासल कर लियो ऐ, जेह्ड़ी जे काबले तारीफ गल्ल ऐ। आकाशवाणी यो कम्म मुमकिन बनान गी खातर तमाम डाक्टरां, नर्सां ते दूजा लोकां ना सलाम पेश करै। लोकां ते अपील ऐ जे अगर उन्हां ने अजूं तोड़ी यो टीको नेईं लोआयो तां जल्दी ते जल्दी टीको लोआ लें और दूजा लोकां गी बी टीको लोआन मां मदद की जाए। इस त्योहारी मौसम मां कोविड ते बचन वास्तै इन चारां पर अमल कियो जाए। मास्क लामें, समाजी छिंडो बरकरार रखें ते सफाई को खास ख्याल रखें। होर मती जानकारी वास्तै इन नंबरां पर राबतो कियो जा सकै, 01123978046 ते 1075। ते हुन खबर। रोम, इटली मां कल दो रोज़ा 16वां G20 इजलास शुरू हो गयो ऐ। वजीर आजम नरेंद्र मोदी आलमी लीडरां के हमराह इस इजलास मां हिस्सो ले रियां। इस मौका पर लीडरां ने आलमी मुआश ते सेहत बारै तबादला ख्याल कियो। इजलास का हाशिया पर जनाब मोदी ने बक्ख-बक्ख लीडरां नाल गल्ल भी की, जिनमां अमरीकी सदर जो बाइडन, फ्रांस का सदर एमनुअल मैक्रोन, बरतानिया का वजीर आजम बोरिस जॉनसन ते कनाडा का वजीर आजम भी शामिल था। जिला राजौरी का कलाल सैक्टर मां कब्जा लकीर के नेड़े एक धमाका का नतीजा मां फौज को एक अफसर ते एक जवान शदीद तौर जख्मी हो गया। आल इंडिया रेडियो जम्मू का नुमाइंदा ने रिपोर्ट हो रही है जे जख्मी जवाना ना इलाज की खातर कमांड अस्पताल उधमपुर ले जायो गयो, जित वे जख्मा की पीड़ बर्दाश्त ना करता हुआ दाम तोड़ बैठा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा ने नौशहरा सैक्टर मां शहीद हुआ जवाना ना खराज अकीदत पेश कियो है। अपने एक ट्वीट में एलजी मौसूफ ने शहीदां का कुंबा नाल डूंघी ताजियत की ते जख्मी की जल्द सेहतयाबी वास्ते दुआ की। जिला पुंछ का बाटा दूरियां इलाका मां फौज ने कार्रवाई तेज कर दित्ती है। हालांकि अजूं तक किसे मिलिटेंट ना पकड़न की कोई खबर नहीं है। फौज ने मिलिटेंटां की केई कमीनगाहां ना निशानो बनायो, पर किसे भी तरह को रद्द अमल सामने नहीं आयो। दस्यो गयो है जे जंगली इलाका की मुकम्मल तौर पर तलाशी ते बाद ही कोई वजाहत मिल सकेगी। कौम आज सरदार वल्लभ भाई पटेल को जन्म ध्याड़ो मना रही है। इस सिलसिला में उन्हां ना मुल्क भर में खराज अकीदत पेश की जा रही है। सरदार वल्लभ भाई पटेल ना भारत का फौलादी शख्स के तौर भी जानियो जाए। उन्हां ना भारत का एक बड़ा मजबूत मुजाहिद आज़ादी के तौर भी याद कियो जाए। उन्हां ने भारतीय तहरीक आज़ादी में सरगर्म हिस्सो लियो थो। कौम आज मुल्क की पहली खातून वजीर आजम इंदिरा गांधी ना उनकी 37वीं बरसी पर याद कर रही है। वे 1966 ते 1977 तक इकतदार में रही ते 1984 में उनको कत्ल हो गयो। इस सिलसिला में शख्सी स्थल नवी दिल्ली में आज सवेरे दुआइया मजलिस को इनआकाद कियो गयो। खुद रोजगार का बारे 4 रोजा स्वयं रोजगार मेलो, जेड़ो जे 27 अक्टूबर ना शुरू हुओ थो, कल जम्मू हाट नुमाइश ग्राउंड जम्मू में अख्ताम पजीर हो गयो। मेला के दौरान 25 अफराद को मौका पर अंदराज कियो गयो। यो मेलो जिला सनती मरकज जम्मू की तरफों मुनअकद कियो गयो, तां जे पीएमईजीपी के तहत बेरोजगार नौजवानां ना कर्जा हासिल करन में सहूलत पैदा की जा सके। इस मौका पर जनरल मैनेजर ने बेरोजगार नौजवानां ना अपील की जे वे पीएमईजीपी के तहत फायदो हासिल करन वास्ते अग्गे आवें। जम्मू कश्मीर में नोवल कोरोना वायरस का 101 सजरा मामला बांदे आन की रिपोर्ट है, जेड़ा जे कल सामने आया। इन मामला में 11 जम्मू खित्ता जदकि 90 कश्मीर डिवीजन ते दर्ज किया गया है। जम्मू कश्मीर में हुन कुल मुस्बत मामलां की तादाद 3,32,154 तक जा पुज्जी है। इसी तरह 87 कोविड-19 मरीज सेहतयाब हो गया, जिन्हां ना बक्ख-बक्ख अस्पतालां ते छुट्टी दे दित्ती गई। बल होने आला इन मरीजां में 16 जम्मू डिवीजन जदकि 71 कश्मीर खित्ता ते शामिल हैं। इस सिलसिला में म्यूकोरमाइकोसिस को कोई ताज़ा मामलो सामने नहीं आयो। जम्मू कश्मीर में पिछला 24 घंटा के दौरान कोविड टीका की 63,155 खुराक दित्ती गई ते इस तरह जम्मू कश्मीर में दित्ती जाने आली कुल कोविड-19 टीका खुराक 1,45,90,656 तक पुज्ज गई। असिस्टेंट रीजनल ट्रांसपोर्ट अफसर रियासी ने कटड़ा में ड्राइवरां ते कंडक्टरां वास्ते एक बेदारी कैंप को इनकाद कियो। इस मौका पर एआरटीओ ने ड्राइवरां ना गड्डियां लारियां बारै कायदां की जानकारी दित्ती ते कियो जे इन पर अमल कियो जाए और हर एकन की हिफाजत यकीनी बनाई जाए। उन्हां ने कियो जे ट्रैफिक कवानीन की खिलाफवर्जी के नतीजा मां सड़क हादसा पेश आवें, जिनकी वजह नाल सैकड़ां की तादाद मां अफराद जान गुआ छोड़ें। इस मौका पर मास्क और सैनिटाइजर भी तकसीम किया गया। इस दौरान ड्राइवरां ने एआरटीओ का इस कदम पर तसल्ली जाहिर की जे उन्हां ने इस तरह को बेदारी और सैनिटाइजेशन कैंप को मुनअकद कियो। किसानां की तरक्की बारै जम्मू कश्मीर मुशारती बोर्ड की तरफों कल प्रगति भवन रेल हेड मां मीटिंग को इनकाद कियो गयो। मीटिंग को मकसद हालिया ऐन की वजह नाल जम्मू खित्ता मां हुआ किसानां का नुकसान को जायजो लेनो थो। डायरेक्टर बराए ज़राअत जम्मू और डायरेक्टर बागबानी जम्मू ने सांझा तौर पर मीटिंग की सदारत की। टी20 आलमी क्रिकेट मुकाबला का सिलसिला में अज्ज भारत को न्यूजीलैंड नाल मुकाबलो होवेगो। यो मैच शाम 7:30 बजे बैनुल अक़वामी स्टेडियम दुबई मा शुरू होऐ गो। जिला पुलिस कुश्तवाड़ ने नौजवान खिदमत ते खेड्डां बारै मैहकमा का तावन नाल चौगान ग्राउंड मा इक मैराथन दौड़ को इनकाद कियो। इस प्रोग्राम ना मेहमान खसूसी एसएसपी ने झंडी दसकै रवाना कियो। इस दौड़ मा कामयाबी हासल करन आह्ला ना नगद इनाम भी दित्ता गेआ। इस्सै दौरान भारतीय फौज की 26 आरआर ने कल तारीखी चौगान ग्राउंड किश्तवाड़ मा क्रिकेट मुकाबला को इनकाद कियो। इस मौका पर किश्तवाड़ भर ते 77 टीमां ने हिस्सो लेन वास्तै प्रोग्राम शुरू कियो। जिला नौजवान खिदमत ते खेड्डां बारै अफसर डीवाईएसएसओ ने प्रोग्राम को इफ्तिताह कियो, जेह्ड़ा जे मेहमान खसूसी भी था। इसके नाल ही गोजरी मा खबरां को यो बुलेटिन खत्म हुओ।